न्यूज़ 18 जम्मू दे खास कार्यक्रम डोगरी रिपोर्ट्स थुआढ़ा सभनें दा स्वागत ऐ। और जि'यां कि जिला प्रशासन सांबा काफ़ी गंभीर ऐ नशे गी लेइयै और केईं कदम ऐसे चुक्के जा करदे कि जेह्दे ताईं जेह्ड़े नशे च युवा चली गेदे उ'नेंगी बापस मोड़ेआ जा और नशा जेह्ड़ा तस्कर करा करदे, नशे गी जेह्ड़ा बेचा करदे, उं'दे खलाफ बी कड़ी कार्रवाई कीती जा। इस्सै चाल्ली जिला प्रशासन बक्खी दा अज्ज इक कार्यक्रम कीता गेआ, जित्थै इस्सै सब गल्ल करने ताईं साढ़े कन्नै डीसी सांबा मौजूद न। इं'दे कन्नै अस बात करियै जानना चाहगे कि कुछ कदम चुक्के जा करदे न और अज्ज दी मीटिंग दा केह् कुछ मकसद हा, मैडम जी? नशा मुक्त J&K अभियान ऐ, ओह् इस बेल्लै चले दा ऐ, पूरे J&K चले दा ऐ ते हर इक डिस्ट्रिक्ट अपने अपने लेवल पर इक एक्शन प्लान दे तैह्त काफ़ी सारे स्टैप्स जेह्ड़े ऐ ओह् चुक्के करदे न। ते असें सांबा बिच इक एह् फील कीता ऐ कि पेरेंट्स जेह्ड़ा इक ग्रुप ऐ कि मतलब पेरेंट्स गी बड़ी बारी पता निं चलदा ऐ कि उं'दा बच्चा किस टाइप, किस दिशा बिच जाए करदा ऐ। ते इसी जानने आस्तै, क्योंकि बच्चे वास्तै ट्रस्ट इक नैचुरल जेही चीज़ ऐ कि हर पेरेंट दे अंदर अपने बच्चे वास्तै बड़ा ट्रस्ट होंदा ऐ, पर एह् ऐ कि इक नज़र बी रक्खना ज़रूरी ऐ कि बच्चा कोई गलत दिशा बिच ते निं जाए दा। उसदे वास्तै केह् कीता जाए, उसदा ऑप्शन एह् नेईं ऐ कि बच्चे दे उप्पर शक्क करना ऐ, पर कुछ ऐसे सिम्पटम्स बच्चे बिच आई जंदे न, अगर ओह् ड्रग्स दी तरफ जाए दा होए, ते कुछ ऐसे सिम्पटम्स उसदे बिच आई जंदे न, जेह्ड़ा पेरेंट्स अगर थोह्ड़ा जेहा ध्यान देन, ते ओह् उसी चैक्क करी सकदे न। ते राइट टाइम पर चैक्क करने कन्नै होना कि उं'दी बच्चे दी काउंसलिंग कीती जाई सकदी ऐ, ते अगर बच्चे गी रिहेबिलिटेशन दी जरूरत ऐ, ते ओह् बी दित्ती जाई सकदी ऐ। जनरली केह् होंदा ऐ कि बड़े ज़्यादा लेट स्टेज पर पेरेंट्स गी पता चलदा ऐ, ते जिस बेल्लै ज़्यादा कुछ करना मुश्किल होंदा ऐ। उस्सै मकसद कन्नै अज्ज इद्धर इक असें प्रोग्राम रक्खेआ ऐ। एह् डिस्ट्रिक्ट सोशल वेलफेयर ऑफिसर दी तरफ तों ऑर्गेनाइज कीता गेआ ऐ। एह्दे च असें इक स्पैशलिस्ट न, डाक्टर विनोद धर, ओह् अज्ज इद्धर आए दे न। ओह् इक लैक्चर, डिटेल्ड प्रजेंटेशन देआ दे न, अलग-अलग एग्जांपल्स देइयै। पेरेंट्स गी बुलाया गेदा ऐ, अलग-अलग सैक्शन ऑफ सोसाइटी तों पेरेंट्स गी बुलाया गेदा ऐ, जिं'दे बच्चे की एडोलसेंट एज बिच न। उ'नेंगी एह् दस्सेआ जाए करदा ऐ कि केह्-केह् ऐसी चीज़ां न बच्चे दे अंदर, केह्ड़े सिग्नल्स, जि'यां बच्चा अलग रैह्ना पसंद करदा ऐ जां कुछ डिटेल्स जेह्ड़ियां न ओह् एक्सपर्ट दसङन। ते ओह् पेरेंट्स दे अंदर इक उ'नेंगी मौका मिली जाना, इक तरीका मिली जाना कि किस तरीके कन्नै ओह् बच्चें दे उप्पर इक नज़र रक्खी सकदे, विदाउट कोई शक्क कीते बगैर। ओह् अगर वैसे सिग्नल्स नज़र आंदे न, तो ओह् राइट टाइम पर अप्रोच करी सकदे न, क्योंकि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ, ओह् काउंसलिंग दी फैसिलिटी बी देआ दी ऐ। इस बेल्लै साढ़े डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल बिच बी काउंसलिंग दी फैसिलिटी ऐ, साढ़े सीएचसी रामगढ़ बिच बी ऐ। उसदे अलावा पुलिस दी तरफ तों ते पुलिस ते हैल्थ डिपार्टमेंट दी ज्वाइंट कोलैबोरेशन कन्नै इक गुढ़ा सलाथिया बिच इक रिहेबिलिटेशन सेंटर बी जेह्ड़ा ऐ, ओह् चले दा ऐ। In fact, Ministry of Social Justice and Empowerment ने इक रिहेबिलिटेशन सेंटर साढ़ा सैंक्शन बी कीता ऐ, जिसदे वास्तै अस कदम चुक्के करने आं ते ओह् बड़ी जल्दी ओह् बी सैटअप होई जाग। ते इस तरीके कन्नै मल्टी प्रॉन्ग्ड स्ट्रैटेजी जेह्ड़ी ऐ, ओह् डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन चुक्के करदी ऐ। पर लोकें दी इन्वाल्वमेंट होना ते हर इक घर बिच पेरेंट गी होए कि केह् चीज़ां न जिसदे कन्नै ऐसा शक्क होई सकदा ऐ कि बच्चा इस तरफ ते निं जाए दा, क्योंकि दिन ब दिन बड़ा स्प्रेड करे दा ऐ ते पेरेंट्स दे अंदर इक एह् भावना होंदी ऐ कि कुसै होर दा बच्चा ते शायद इस दिशा बिच चली जाग, मेरा बच्चा नेईं जाग। ते पर ओह् बिना शक्क कीते बी अपने बच्चें दे उप्पर थोह्ड़ा जेहा ध्यान देना जरूरी ऐ। उसी ऑब्जेक्टिव गी लेइयै अज्ज इद्धर एह् प्रजेंटेशन चली दी ऐ। बिल्कुल, काफी कड़ा रुख जेह्ड़ा जिला प्रशासन बक्खी दा ते कन्नै गै कन्नै पुलिस दी बक्खी दा चुक्केआ जा करदा जेह्ड़े नशा तस्कर न। ते कुछ दिन पैह्ले दी अगर अस गल्ल करचै ते जिला प्रशासन ने इक मीटिंग कीती ही, थुआढ़ी क्यादत बिच इक मीटिंग होई ही, जेह्दे बिच केईं कड़े फैसले बी लैते गे हे और इक चिंता जाहिर कीती ही कि महिलाएं बी एह्दे च इन्वाल्व होआ करदियां न। और च तुसें एह् बी गलाया हा कि जेह्ड़े दुकानदार न, मैडिकल दुकानदार न, ओह् बी कुतै ना कुतै नशा बेचा करदे, उं'दे उप्पर बी कार्रवाई कीती जा करदी। केह् कुछ फैसले लैते गे हे ओह्दे च ते हून अग्गें केह् कार्रवाई कीती जा करदी ऐ? दिक्खो, में एह् दस्सना चाह्ङ कि इद्धर साढ़े वर्दी चीफ सैक्रेटरी साह्ब दी डायरैक्शनस पर नार्को कोआर्डिनेशन कमेटी जेह्ड़ी बनी दी ऐ डिस्ट्रिक्ट्स बिच, ओह् हर म्हीने फर्स्ट मंडे जेह्ड़ा होंदा ऐ, उसदे च अस मीटिंग करने आं। पिछली असें 4-5 म्हीने तों एह् मीटिंग्स कीतियां न ते हर मीटिंग बिच कुछ ना कुछ एक्स्ट्रा असें होर ज़्यादा, जि'यां इस टॉपिक बिच ज़्यादा तुस डिस्कस करदे ओ ते बड़ी सारी चीज़ां पता चलदियां न। ते लास्ट जेह्ड़ी मीटिंग होई, उसदे च काफ़ी इंपॉर्टेंट मीटिंग ही, उसदे च काफ़ी सारे फैसले असें दिक्खेआ होना कि पुलिस ने बी काफ़ी सारे स्टैप्स चुक्के न। असें पुलिस दी, सिविल एडमिनिस्ट्रेशन दी तरफ तों फीडबैक बाक्सेस जेह्ड़े हैन, ओह् पंचायत घरें बिच, स्कूल्स बिच, कालेजेस बिच रखवाए हैन। ओह् ऐसी जगह पर रक्खे गे न कि जिसलै कुसै गी अपना नाम बगैर दस्से दे, अपनी आइडेंटिटी रिवील कीते बगैर उद्धर अपना सजैशन देई सकदे न जां अपना कोई बी इनपुट देई सकदे, कुसै ड्रग एडिक्ट दे बारे च बी देई सकदे, क्योंकि ड्रग एडिक्ट दी इंफॉर्मेशन जेह्ड़ी ऐ ओह् मिली जाग ते अस उसी इक एज विक्टिम ट्रीट करियै उसदी काउंसलिंग करगे। एह् निं ऐ कि अस उसदे खिलाफ कोई एक्शन लैगे, लेकिन जेह्ड़ा विक्टिम ऐ उसी अस जरूर उसदी रिहेबिलिटेशन दी कोशिश करगे। ते अगर कोई ड्रग पैडलर दी इंफॉर्मेशन मिलेगी ते उसी डेफिनेटली अस चुकगे। साढ़ी तरफ तों district administration along with police, साढ़ी जीरो टॉलरेंस पॉलिसी ऐ ड्रग्स वास्तै, क्योंकि इक ऐसा इक जहर ऐ जां ऐसी चीज़ ऐ जिसदे कन्नै थुआढ़ी बाकी जो जिन्नी बी तुस डेवलपमेंट करो सोसाइटी बिच, ओह् सारी खत्म होने दा खतरा ऐ। इस वास्तै पीढ़ी अपनी जेह्ड़ी फ्यूचर ऐ उसी बचाने दी बहुत ज़्यादा ज़रूरत ऐ। शुक्रिया मैम जी। एह् हे साढ़े कन्नै डीसी सांबा अनुराधा गुप्ता होर, जि'नें गलाया कि जिला प्रशासन दी बक्खी दा जीरो टॉलरेंस जेह्ड़ी पॉलिसी ऐ, ओह् अपनाई जा करदी ऐ, खासकर नशे गी लेइयै, चाहे ओह् नशा करने आह्ले न, चाहे ओह् नशा तस्कर न। और ऐसे जेह्ड़े फैसले जेह्ड़े न जिला प्रशासन दी बक्खी दा और डिस्ट्रिक्ट पुलिस दी बक्खी दा जेह्ड़े लैते जा करदे न कि जेह्ड़ी नशा तस्कर न उं'दे खलाफ जेह्ड़ी ऐ बड्डी कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् कीती जा करदी। इस्सै चाल्ली केईं ऐसी मीटिंगां जेह्ड़ियां जिला प्रशासन जेह्ड़ा ऐ ओह् करा करदा और एह्दे उप्पर जेह्ड़ा अंकुश लाने दी कोशिश करा करदा और लगातार सफल बी होंदा नजर आवा करदा। और पिछले दिनें तुसें दिक्खेआ कि सांबा पुलिस दी अगर गल्ल करचै ते जरूर सांबा पुलिस दी जेह्ड़ी पिट्ठ ऐ जेह्ड़ी ओह् थपथपाने दी जरूरत ऐ कि पुलिस ने बड्डी कार्रवाई करदे होई केईं महिला तस्कर, जेह्ड़ी इंटरस्टेट महिला तस्कर हे, उ'नेंगी गिरफ्तार कीता और कन्नै गै कन्नै केईं ऐसे खूंखार जेह्ड़े नशा तस्कर हे, जेह्ड़े काफी समें दे तस्करी करा करदे हे नशे दी और जिले गी खराब करने दी कोशिश करा करदे, उं'दे उप्पर बी कार्रवाई कीती। अज्ज जेह्ड़े फैसले ले गे न, जिला डिप्टी कमिशनर सांबा होरें एह् गलाया कि समाज दी बी इक बड़ी जरूरत ऐ कि समाज दे लोक बी साढ़े कन्नै औन और साढ़े कन्नै जेह्ड़ा नशा जिले दे बिच खत्म करने दी जेह्ड़ी अस कोशिश करा करदे आं, ओह्दे च हिस्सा करन। और केईं ऐसे बाक्स जेह्ड़े प्रशासन दी बक्खी दा जेह्ड़े पंचायत घरें च लाए गे न, हर अलग-अलग जगह लाए गे न, ताकि ओह् लोक अपने सुझाऽ बी देन। कन्नै गै कन्नै अगर उं'दे इलाके दे बिच कोई नशा तस्कर ऐ जां कोई ड्रग कन्नै एडिक्टेड ऐ, ओह्दे बारे च बी जानकारी देन, ताकि अगर कोई ड्रग दा एडिक्ट होई चुके दा ऐ, उसी बी बापस जेह्ड़ा ऐ काउंसलिंग करियै लाया जाए। इस्सै चाल्ली केईं काउंसलिंग जेह्ड़े सैंटर जेह्ड़े न, ओह् खोह्ल्ले जा करदे। कन्नै गै कन्नै रिहेबिलिटेशन सैंटर बी पुलिस दी बक्खी दा जेह्ड़ा इक गुढ़ा चलाया जा करदा, ताकि जेह्ड़े लोक जेह्ड़े इन्वाल्व होई चुके दे नशे दे बिच, उ'नेंगी बापस जेह्ड़ा इक समाज कन्नै जोड़ेआ जा, उ'नेंगी जेह्ड़ी ऐ इक ठीक कीता जा, ताकि ओह् बी इक अच्छी जिंदगी जेह्ड़ी अपनी ऐ जी सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। कश्मीरी पंडित संजय शर्मा दी निर्मम हत्या जेह्ड़ी ऐ, 2 दिन पैह्ले कश्मीर घाटी दे पुलवामा जिले च कीती गेई और उस तो बाद लगातार सवाल एह् चुक्के जा करदे न कि जेह्ड़ी सुरक्षा ऐ, ओह् किस तरह सरकार जेह्ड़ी ऐ प्रदान करा करदी ऐ और खास तौर पर ओह् लोक जेह्ड़े माइनॉरिटी कम्युनिटी दे न, जेह्ड़े कश्मीर घाटी रवा करदे न, ओह् किस तरह सेफ न, उं'दे आस्तै केह् कुछ सेफगार्ड जेह्ड़े न सरकार करा करदी ऐ, ओह्दे उप्पर जेह्ड़ा लगातार सवालिया जेह्ड़ा खड़ा होआ करदा ऐ। और अज्ज दी अगर अस गल्ल करचै ते सरकार, जेह्ड़े एडीजीपी कश्मीर जोन विजय कुमार ने आखेआ कि जेह्ड़ा ओह्दा आतंकवादी हा, जिन्नै संजय शर्मा दी हत्या कीती ही, ओह्दा जेह्ड़ा खात्मा करी दित्ता गेआ। पर हल्ली बी सवाल ज्यों दा त्यों बने दा ऐ कि सुरक्षा घेरा कि'यां होर कड़ा कीता जाए, ताकि जेह्ड़े पंच सरपंच, जेह्ड़े बाकी जेह्ड़े ऐसे लोक न, जेह्ड़े कि डेली किते ना किते इक ऐसे थ्रेट च जीवा करदे न कश्मीर घाटी च और डरै च जीवा करदे न, उं'दे आस्तै केह् कुछ ऐ। और अज्ज ऑल जम्मू कश्मीर पंचायत कॉन्फ्रेंस ने बी एह् मुद्दा जेह्ड़ा चुक्केआ। उन्होंने आखेआ कि एह् केह् कुछ कारण ऐ कि सुरक्षा जेह्ड़ी ऐ ओह् नेईं दित्ती जा करदी और केह् कुछ होर करने दी जरूरत ऐ, ओह्दे पर केह् गल्ल करगे इं'दे प्रधान अनिल जी। अनिल जी, केह् कुछ आखना चाहगे, जेह्ड़ा हालात कश्मीर घाटी बने न और इक बारी परतियै जेह्ड़ी माइनॉरिटी कम्युनिटी दे कुछ लोक न, उ'नें टारगेट कीता गेआ? दिक्खो, सारें कोला पैह्ले ते में बतौर अध्यक्ष ऑल जम्मू कश्मीर पंचायत कॉन्फ्रेंस, में श्रद्धांजलि दिन्ना संजय शर्मा होरें गी। और उं'दे कोला 2 रोज पैह्ले इक पूर्व पंच जेह्ड़े अनंतनाग च, उ'नेंगी बी टारगेट कीता गेआ। बड़े दुख दी गल्ल ऐ। और जि'यां कि अस लोक पिछले 30 तो 32 साल दे आतंकवाद गी झेला दे आं जम्मू कश्मीर दे अंदर, और खास तौर उप्पर जेह्ड़े लोक इलेक्टोरल पॉलिटिक्स दे अंदर हिस्सा लैंदे न, उं'दा ते बहुत ज़्यादा नुकसान होए दा। तकरीबन जम्मू कश्मीर दे अंदर 35 तो ज़्यादा साढ़े इलेक्टेड पैंच सरपैंच जेह्ड़े न, इस बेल्ले तक 2011 तो लेइयै इस बेल्ले तक टारगेट हो चुके न। इस चीज़ दा असेंगी बड़ा दुख ऐ। और अज्ज दा जेह्ड़ा साढ़ा मेन जेह्ड़ा तुसें सवाल पुच्छेआ, ओह्दा एह् ऐ कि जम्मू कश्मीर दे अंदर बहुत सारे ऐसे पॉलिटिकल लीडर न जि'नेंगी सिक्योरिटी मुहैया करवाई दी। ओह्दे च साढ़े एक्स मंत्री, एक्स लैजिस्लेचर, एक्स एमएलसी, जे एह् सारे लोक न। और पॉलिटिकल पार्टियें दे ब्लाक प्रेसिडेंट, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जां पॉलिटिकल पार्टियें दे लीडर बी ओह्दे च शामल न। बड़े दुख कन्नै आखना पौंदा ऐ कि 20 दे 20 डिस्ट्रिक्ट्स दे जेह्ड़े एसएसपी न साढ़े जम्मू कश्मीर दे अंदर, उं'दे द्वारा ऐसे लोकें गी सिक्योरिटी दित्ती गेई ऐ, जेह्ड़ी डीपीएल च दित्ती दी होंदी, ऐसे लोकें गी दित्ती दी, जेह्ड़े लोक अपने ब्लाक चा बाह्र ही निं जंदे, जेह्ड़े लोक अपने डिस्ट्रिक्ट चों बाह्र निं जंदे। अस मन्नने आं इस गल्ल गी कि जम्मू दे अंदर डिस्ट्रिक्ट रजौरी, डिस्ट्रिक्ट पुंछ, डिस्ट्रिक्ट किश्तवाड़, डिस्ट्रिक्ट डोडा, डिस्ट्रिक्ट रामबन, एह् डिस्टर्ब डिस्ट्रिक्ट न। और कश्मीर घाटी दे अंदर ते 10 दे 10 डिस्ट्रिक्ट जेह्ड़े न डिस्टर्ब न। एह् अगर कोई सिक्योरिटी मुहैया करवान ते गल्ल जचदी ऐ, लेकिन जम्मू डिस्ट्रिक्ट, उधमपुर डिस्ट्रिक्ट, कठुआ डिस्ट्रिक्ट, सांबा डिस्ट्रिक्ट, रियासी डिस्ट्रिक्ट, इत्थूं दे बी डीपीएल चा ऐसे लोकें गी सिक्योरिटी दित्ती गेदी ऐ जेह्ड़े लोक डिजर्व ही निं करदे, जि'नेंगी कि सिर्फ कोई बड्डी सफारश आई ते सफारश दे बुनियाद उप्पर कुसै लीडर ने, कुसै मंत्री ने, कुसै संतरी ने फोन कीता ते ओह्दे बुनियाद उप्पर उ'नेंगी सिक्योरिटी मिली दी ऐ। एह् बिल्कुल गलत ऐ। बतौर प्रेसिडेंट ऑफ कश्मीर पंचायत कांफ्रेंस साढ़ी मांग ऐ एलजी साहब अग्गें और साढ़े जेह्ड़े प्रिंसिपल होम सैक्रेटरी न, आर के गोयल साहब, बड़े ईमानदार, बड़े डायनामिक, बड़े जेह्ड़े न अच्छे ऑफिसर न। उं'दे कन्नै कन्नै साढ़े डीजी दिलबाग सिंह जी, इं'दे अग्गें मांग ऐ कि इक डायरैक्शन दित्ती जाए तमाम जेह्ड़े एह् डिस्ट्रिक्ट न, जेह्ड़े डिस्टर्ब नेईं हैन, जि'नेंगी पुलिस, जम्मू कश्मीर पुलिस और सरकार आखदी ऐ कि एह् सेफ डिस्ट्रिक्ट न, एह् डिस्टर्ब नेईं हैन, एह् मिलिटेंसी फ्री डिस्ट्रिक्ट न। उं'दे एसएसपी गी एह् आखेआ जाए कि जेह्ड़ी तुसें सिक्योरिटी दित्ती दी ऐ अपने लैवल उप्पर, एसएसपी साहब ने जेह्ड़ी अपने लैवल उप्पर सिक्योरिटी दित्ती दी ऐ जि'नें लोकें गी, उं'दी सिक्योरिटी बापस लैती जाए। और जेह्ड़े एक्स मिनिस्टर न, एक्स लैजिस्लेचर न, उं'दी बी सिक्योरिटी घटाई जाए। अज्ज बी जम्मू कश्मीर दे अंदर जेह्ड़े साढ़े ऑनरेबल एमएलए न, ओह् 10 साल दे एमएलए गनोआ दे। मतलब 10 साल दी असैंबली जेह्ड़ी, एह् ते एह् नज़ारे होई गे जम्मू कश्मीर दे अंदर। पैह्ले 370 कोला पैह्ले 6 ब'रें दी असैंबली होंदी ही, लेकिन हून ते 10 ब'रें दी असैंबली होई गेई। 2014 च चुनाव होए हे ते अज्ज 2023 ऐ, लेकिन उं'दे एमएलए कोल अज्ज बी स्कार्पियो न, अज्ज बी गड्डियां न, अज्ज बी फैसिलिटी, अज्ज बी ओह् एमएलए दे नज़ारे, प्रोटोकाल लै दे न। ते कम्म लोकें दा दुआनी निं करदे, कम्म चुआनी दा निं, ते नज़ारे पूरे पूरे लै दे न। इस वास्तै साढ़ी एह् मांग ऐ आल जम्मू कश्मीर पंचायत कांफ्रेंस दी, तमाम जेह्ड़े एक्स एमएलए न, तमाम जेह्ड़े एक्स एमएलसी न, उं'दियां गड्डियां बापस लैतियां जान, उं'दे पीएसओ सिक्योरिटी बापस लैती जा, अगर उं'दे घर गार्ड बी ऐ, ओह् बी बापस मंगवाई जाए, चाहे साढ़े एक्स मिनिस्टर न, चाहे ओह् एक्स एमएलए न, क्योंकि ओह् चीजां बापस लेइयै उ'नें लोकें गी दित्तियां जान जेह्ड़े लोक जम्मू कश्मीर दे अंदर कम्म करा दे, जेह्ड़े अज्ज च कम्म करा दे, जेह्ड़े डैडवुड पॉलिटिशियन न, उ'नेंगी सिक्योरिटी देने दा कोई तुक ही नहीं बनदी। और असें दिक्खेआ केईं बारी टीआरएफ जेह्ड़ी ऐ लिस्ट बी जारी करदी ऐ, उ'नेंगी सुरक्षा देना किन्ना ज्यादा जरूरी होई जंदा? बिल्कुल देनी चाहिदी। जि'नें जि'नेंगी थ्रैट परसैप्शन ऐ, जि'नेंगी थ्रैट ऐ, उ'नेंगी सुरक्षा जरूर देओ। चाहे ओह् पॉलिटिकल लीडर ऐ, चाहे ओह् कोई समाजिक कार्यकर्ता ऐ, चाहे ओह् कोई ब्यूरोक्रेट ऐ, लेकिन जेह्ड़े ब्यूरोक्रेट अज्ज कोला 10 साल पैह्ले रिटायर होए दे, 15 साल पैह्ले रिटायर होए दे, 20 ब'रे पैह्ले रिटायर होए दे, अज्ज बी उ'नेंगी फॉलोवर दित्ते दे, अज्ज बी उ'नें लोकें गी सिक्योरिटी मुहैया होई दी, अज्ज बी उं'दे घर गार्ड ऐ। एह् ते इक बड़ी अजीब जेही दास्तां ऐ कि जेह्ड़े लोक कम्म करदे न, जेह्ड़े लोक कश्मीर घाटी दे पंचायत लैवल च कम्म करा दे, जेह्ड़े लोक कश्मीर घाटी च, जम्मू च ब्लाक लैवल उप्पर जंदे न, कम्म करदे न, लोकें च जंदे न, जि'नेंगी खतरा ऐ, उ'नेंगी सिक्योरिटी मुहैया निं प्रापर तरीके नै करवाई जंदी, उ'नेंगी सिक्योरिटी अच्छे तरीके कन्नै, प्रापर तरीके कन्नै मुहैया निं करदे। लेकिन जेह्ड़े लोक सफारशी न, उ'नें लोकें गी सिक्योरिटी दित्ती जंदी ऐ। अज्ज मेरा सिर्फ एह् आखना ऐ कि जम्मू कश्मीर दे अंदर जेह्ड़े पॉलिटिकल लीडर न और जेह्ड़े अपने ब्यूरोक्रेट्स न, उं'दा इक सिक्योरिटी आर्डर करवाया जा और जि'नें लोकें गी कैटेगराइजेशन दे तैह्त सिक्योरिटी मिली दी ऐ, उ'नेंगी दित्ती जा। जिंदा थ्रेट परसैप्शन ऐ, दिक्खियै उ'नेंगी सिक्योरिटी दित्ती जा। लेकिन जेह्ड़ी सिक्योरिटी सफारश वेवर होई दी ऐ, ओह् सिक्योरिटियां उं'दे लोकें दियां बापस लैतियां जान, एह् साढ़ा आखना ऐ। धन्यवाद साढ़े कन्नै गल्लबात। और साफ तौर पर जि'यां संजय शर्मा होरें दी निर्मम हत्या करी दी गेई, उस तो बाद हून आल जम्मू कश्मीर पंचायत कॉन्फ्रेंस दी इ'यै मांग ऐ कि जेह्ड़े एक्स एमएलएज न जां फिर ब्यूरोक्रेट्स न, उं'दी जेह्ड़ी सिक्योरिटी ऐ ओह् वापस लेई के ते जेह्ड़े लोकां दी जेह्ड़ी ग्राउंड च कम्म करदे उ'नेंगी सुरक्षा दित्ती जाए, ताकि ओह् सुरक्षित म्हौल च जेह्ड़ा कम्म करी सकन। नेटवर्क 18 दे लेई जम्मू तो मैरिज जतोरा। प्रॉपर्टी टैक्स दी जेह्ड़ी गल्ल ऐ, बड़ी ज़्यादा सुनने दी लब्भा दी ऐ, ते इस सब च चर्चा करने लेई साढ़े कन्नै आम आदमी पार्टी दे नेता न। केह् आखगे तुस, जि'यां प्रॉपर्टी टैक्स दी जेह्ड़ी चर्चा दिन ब दिन बधदी जा दी ऐ, कि'यां दिखदे तुस इसी? दिक्खो संजय जी, टैक्स कोई मसला नहीं होंदा। टैक्स अगर कुसै देश दी चलाना ऐ जां तुसें कुसै स्टेट दी चलाना ऐ, जेह्ड़े टैक्स होंदे न, ओह् आदिकाल तों चले आवा करदे न। जदूं दे अलग-अलग निर्माण होंदा जां फिर देश च स्टेटें दा निर्माण होंदा, हर इक गौरमैंट जेह्ड़ी ऐ, ओह् अपने देश दी चलाने बास्तै, अपने जेह्ड़ी जनता होंदी ऐ, उसी सुख सुविधा देने बास्तै टैक्स जेह्ड़ी ऐ, ओह् लांदे आई ऐ और अग्गें बी लगदे गै रौह्ने न, ऐसी गल्ल निं ऐ। लेकिन मसला एह् ऐ कि जेह्ड़ा जम्मू कश्मीर पर एह् प्रॉपर्टी टैक्स ला करदे न, क्या लोक ओह्दे बास्तै त्यार है बी हैन कि नेईं हैन? दिक्खो, इक तां तुसें जिसलै 370 त्रोड़ी, ओह्दे नांऽ पर तुसें केह् कीता? पैह्लें 1.5-2 साल जेह्ड़ा ऐ, जम्मू कश्मीर दी जनता दी तुसें कमरें च बंद करियै रक्खेआ, उसी पैह्‌रे बिच रक्खेआ कि तुसें बाह्र नेईं निकलना, कम्म काज करन निं दित्ता, नैट इंटरनैट तुसें बंद करी ओड़ेआ। जबकि अजकल तुस दिखदे ओ कि सारा किश इंटरनैट कन्नै जुड़ी होई दियां चीजां न, कोई कम्म काज बी करना ते इंटरनैट बगैरा कम्म बी निं होंदे, ठीक ऐ। बाद तुरंत जेह्ड़ी ऐ, ओह् जम्मू कश्मीर ने बी और पूरे देश ने, पूरी दुनिया ने कोरोना दी मार झल्ली। 2-3 साल जेह्ड़ा ऐ, लोक उट्ठी गै निं पाए ऐ। ते हून महो महो लोक उब्भरै करदे न, उब्भरै करदे न ओह्दे बिच्चों कि चलो, जेह्ड़ी ओह् रोजी रोटी जेह्ड़ी थोह्ड़ी बहुती कमांदे हे, ओह्दे बिच्च थोह्ड़ा हारा बाद्धा लगा हा। हून कुसै चाल्ली ओह् अपने पैरें पर स्टैंड लगे हे करन। ते टैक्स जेह्ड़ा ऐ, ओह् अग्गें गै इन्ना जेह्ड़ी ऐ साढ़ी जनता देआ करदी ऐ कि सरकारें दा ढिड्ड की निं भरोचा दा, मिगी कोई समझ निं लग्गे दी ऐ। दिक्खो, इक बंदा जेह्ड़ा होंदा ना, अपनी जिंदगी च जद्दोजहद करदा, ओह् करदा केह् ऐ कि अपनी जेह्ड़ा स्टेटस होंदा, लिविंग स्टेटस, उसी बधाने बास्तै ओह् जी जान लांदा। मतलब, पता निं, दिनें बी कम्म करदा, रातीं बी करदा, ओवर टाइम बी लांदा, शिफ्टां बी लांदा, सिर्फ इस बजह कन्नै कि जिस हालती च में पैदा होया हा, ओह्दे कोला थोह्ड़ा उप्पर उट्ठियै में थोह्ड़ा हारा अच्छी हालत बिच मरां और अच्छी अच्छियां जेह्ड़ियां सुविधां जेह्ड़ियां अग्गें पिच्छें ऐ, में बी उं'दा भोग करी लै। ओह् कुसै चाल्ली अपनी जिंद जान करदा, लेकिन केह् करदा, अगर ओह् बेचारा कुसै चाल्ली ध्याड़ी लाइयै 700-800 रपेआ कमाने दी कोशिश करदा, 500 कोला बधदा थोह्ड़ा, 300-400 रपेआ होर कमान लगदा, ते लेकिन ओह् केह् करदा, ओह् 700-800 रपेआ जेह्ड़ा होंदा ऐ, ओह् इन्ने सारे टैक्स दे रूपै बिच ओह् परतियै उस सरकार दी देई ओड़दा। मिगी समझ निं लगदी ऐ कि हून घरें बिच बी ऐसी गल्ल निं, अस अपने घरें च बी अगर त्रै चार जीव आं कमाने आह्ले, तां मम्मी डैडी दी असें थोह्ड़े थोह्ड़े पैसे दिन्ने होन्ने आं, तां कि ओह् जेह्ड़ा घरा दी शैल तरीके कन्नै चलाई सके। लेकिन इक पुत्तर ऐ जेह्ड़ा, ओह् ध्याड़ी दे 500 रपेआ कमा दा, ते अस आखिए कि भाई तूं 550 रपेआ तूं हर ध्याड़ी दा तूं टैक्स जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े घर जमा कराना ऐ, 550 रपेऽ दा। जेह्ड़ा 500 रपेआ कमा दा, उन्नै 550 रपेऽ दा कुत्थूं देना? तूं कुत्थूं दा उट्ठो, खाग केह् ते लाग केह् ते केह्, कि'यां अग्गें बधग अपनी जिंदगी च? उ'ऐ हाल इसलै जम्मू कश्मीर दा ऐ। जम्मू कश्मीर बिच केह् ऐ, लोकें दी हालत इन्नी माड़ी ऐ कि ओह् कुसै चाल्ली अपने आप गी ठुआलने दी कोशिश करै करदे, कुसै चाल्ली ओह् कोशिश करै करदे कि साढ़ा जेह्ड़ा लिविंग स्टैंडर्ड ऐ थोह्ड़ा जेहा बधै, गरीबी रेखा परा थोह्ड़ा हारा बाह्र आइयै। कुसै चाल्ली बेचारे ओह् पैसे कमांदे, कोई मोटरसाइकल खरीदा दा, कोई टुट्टी भज्जी दी कोई गड्डी खरीद लैंदा, कुसै चाल्ली ओह् मकान बेचारा बनाई लैंदा, कुसै चाल्ली, इक तुसें पता बी ऐ साढ़े लोक केह् करदे न, इक दूए दे अपने रिश्तेदारें कोला थोह्ड़े इद्धरूं पकड़ी ले, कुसै यार दोस्ता कोला पकड़ी ले, कुसै चाल्ली करी कुरियै बेचारे मकानै पर छत्त पांदे न। ते अगर यार तुसें ओह्दे पर बी टैक्स लाई ओड़गे ते तुस दस्सो टैक्स बचेआ कैह्दा कैह्दा? मिगी लगदा तुसें हून इक जां ते इक हून साह् दा टैक्स बची गेदा, और हस्सने खेलने पर टैक्स बची गेदा, उ'ऐ तुसें लाने न। हून मिगी पता निं तुसें लांदे कदूं ओ यार। कुसै चाल्ली ते थोह्ड़ा हारा जीन देओ लोकें दी, किन्ने गै टैक्स लैने न। कोई चीज जेह्ड़ी ऐ, सवेरै उट्ठने आं अस ते रातीं सौने तक जेह्ड़ियां बी चीजां अस इस्तेमाल करा दे आं, हर इक चीज पर टैक्स दिन्ने आं। अज्ज अगर अस इक गड्डी खरीदा करदे आं ना, ते अगर 8 लक्ख रपेऽ दी गड्डी खरीदा दे आं, 2,70-80 ज्हार रपेआ ओह्दे पर टैक्स देआ करने आं। फिर ओह्दे बाद आरटीओ दी रोड टैक्स देआ करने आं, ओह्दे बाद अस जेह्ड़ा टोल टैक्स जेह्ड़ा ऐ, ओह् जगह जगह लै करने आं। फिर पेट्रोल, 100 रपेआ लीटर जेह्ड़ा अस खरीदा करने आं, 50 तो 55 रपेऽ हर लीटर पर ओह्दा सिर्फ टैक्स देआ करने आं। किन्ने टैक्स? अगर तुस माचिस बाला दे ओ, तुस लाइटर बाला दे ओ, ओह्दा तुस टैक्स देआ दे ओ। अगर तुस खाने पीने आह्लियां चीजां घर इस्तेमाल करा दे ओ, ओह्दे पर तुस टैक्स देआ दे ओ। कपड़े ला दे ओ, ओह्दे पर तुस टैक्स देआ दे ओ। कोई चीज ऐसी दस्सी ओड़ो जेह्दे पर अस इसलै टैक्स निं देआ करदे। लेकिन सरकारां रज्जै गै निं करदियां। जां ते ऐसा होऐ ना कि इं'दी जेह्ड़ी जिंदगी ऐ, तुसें इस तरीके दी बनाई ओड़ी दी ऐ कि इं'दे कोल अन्ना पैहा ऐ, हून इं'दे कोल थोह्ड़ा बहुता लेई बी लैगे ते कोई फर्क निं पौंदा। आमदनी अठन्नी ते खर्चा तुसें इं'दा रपेआ बनाई ओड़ेआ। एह् कि'यां उज्जनगे? हिंदुस्तान कि'यां उज्जेगा ते जम्मू कश्मीर दी जनता कि'यां उज्जगी? तुसें बड्डे बड्डे सपने दस्से यार, 370 टुट्टन देओ ते जम्मू कश्मीर दी तां ते तुस तुस कुत्थै पजाई ओड़गे ओ? भाई, असें सोचेआ हा कि उप्पर पजाना तुसें, लेकिन तुस तां पताल बिच पजाने दी कोशिश करा दे ओ। पताल च अद्धा तां तुसें पजाई ओड़ेआ, 2-4 साल इस्सै चाल्ली चलदा रेहा ते लोकें टैक्स देई देइयै अपने आप दी अपने आप गै पतालै च, आखदे ना, कबर जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ी तुसें खोदी ओड़ी 370 त्रोड़ियै। और जिस स्हाब कन्नै तुस अंधाधुंध टैक्स लोकें पर कट्ठे करा करदे ओ, ला करदे ओ, इम्पोज करा करदे ओ, मिगी लगदा इ'नें अपनी अपनियां कबरां आपे गै बनाई लैनियां न, तुं'दे कोल ओह्दे दी जरूरत निं ऐ। और प्रधानमंत्री होर बड्डे बड्डे वादे करदे हे, "महाराज, 370 टुट्टन देओ, अस, महाराज, जम्मू कश्मीर दी इ'यां करी ओड़गे, एह् करी ओड़गे, इन्नियां नौकरियां देगे, इन्ना रोजगार देगे, इंफ्रास्ट्रक्चर दा लैवल इस स्हाब दा करी ओड़गे कि तुस, महाराज, दिखगे ओ कि इस जेह्ड़े बाहर सिंगापुर, क्योटो बगैरा न, उं'दे कन्नै तुस इं'दा कंपैरिजन करगे ओ।" मिगी दस्सो, तुसें लोकें दी उट्ठन गै निं देना। आना कुत्थूं दा ऐ? इत्थूं दा गै आना ना लोकें। जेह्ड़ा कम्म काज तुस उ'नेंगी देगे ओ, ओह् तुं'दे कोला कमान गे, ते उ'ऐ ते तुसेंगी बापस देना ना। जदूं तुसें रोज उ'नेंगी सारें दी बेरोजगार रक्खे दा, कम्म काज तुसें उ'नेंगी कोई दित्ते दा निं, कोई रोजगार निं, कोई धंधा निं, कोई नौकरी निं, कोई किश निं ऐ, ते कुसै चाल्ली बेचारे ध्याड़ी धप्पा लाइयै अगर कुसै चाल्ली 400-500 रपेआ कमा दे ना, 700-700, 800-800 रपेआ, उं'दे कोला तुस टैक्स लेई लै दे ओ। केह्ड़े मुंहां कन्नै उ'नें जीना? की निं तुस उट्ठन देआ दे? क्या तुं'दा मकसद सिर्फ इस जनता दी अनपढ़ और गरीब रक्खना ऐ? अगर ओह्, मतलब, तुं'दा एह् मकसद ऐ कि जेह्ड़ा हिंदुस्तान ऐ, ओह् म्हेशा गरीब गै र'वै, ते फिर कोई होर तरीका अपनाओ। कैह्ली लोकें दी इस चाल्ली सिद्धा सिद्धा, भाई, असें डिक्टेट करना तुसें दी, असें दी अमीर जनता इत्थै नेईं चाहिदी ऐ, क्योंकि असें तुं'दे पर राज करना। जे तुस अमीर होई गे, तुस अच्छा कमान लेई पे, तुं'दे कोला टैक्स अस नेईं लैगे, तुं'दे कोल पैसे बचने, फिर तुसें उ'नें अच्छे अच्छे जागत, अपने जागतें पर अच्छे अच्छे स्कूलें च उ'नेंगी पढ़ाने वास्तै लाना। चलो, पढ़ाई ओड़ेआ तुसें उ'नेंगी, उ'नें इंटलैक्चुअल होई जाना। ते फिर जेह्ड़ा किश अस करने होन्ने आं तुं'दे कन्नै, ओह् उ'नेंगी समझ लेई पौना। ते साढ़ियां जेह्ड़ियां रोटियां अस सेकने होन्ने आं तुसेंगी बेवकूफ बनाइयै, ओह् करने निं होनियां। ते इस बजह कन्नै केह् करदे, इद्धरा कढदे, उद्धरा कढदे, इद्धरा कढदे, कोई ना कोई टैक्स जेह्ड़ा ऐ, ओह् लाइयै लोकें दी, ते केह् करदे, उ'नेंगी, मतलब, कमजोर करने दी जेह्ड़ी साजिश ऐ, ओह् म्हेशा करदे, ताकि एह् लोकें गी कमजोर बनाइयै अपने आप गी पावरफुल जेह्ड़ा म्हेशा वास्तै बनाई रक्खन। आखिर च एलजी साहब गी केह् आखना चाहते हो? दिक्खो, में एलजी साहब गी आखना चाहंग कि अस टैक्स दे विरोधी नेईं ऐ, लेकिन टैक्स जेह्ड़ा ऐ, ओह् इक हद्द तोड़ी गै चंगा लगदा ऐ। जां ते में तुसेंगी आखना, टैक्स तुस जरूर लाओ, प्रापर्टी पर बी लाओ, साह् पर बी लाई ओड़ो, हस्सने खेढने पर बी लाई ओड़ो, लेकिन पैह्लें लोकें दी इन्ना सक्षमता बनाई ओड़ो ताकि ओह् हसदे खेलदे जेह्ड़ा अपना टैक्स ऐ, ओह् मजे कन्नै देन, उ'नेंगी कोई प्रॉब्लम बी निं होऐ। एह् हे साढ़े कन्नै आम आदमी पार्टी दे प्रोविजनल सैक्रेटरी डीएल राधे जी। तुसें इं'दे विचार सुने। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख कन्नै तुं'दा बहुत बहुत। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। आदर्श शिविर कटरा दे बिच इस बेल्लै तमाम बपारी वर्ग जेह्ड़े न प्रदर्शन करा दे न। रोपवे जेह्ड़ा प्रोजेक्ट ताराकोट थमां जेह्ड़ा ऐ, सांझीछत्त तक जेह्ड़ा लग्गना हा, ओह्दे खिलाफ जेह्ड़ा ऐ विरोध कीता जा दा। सरकार चांह्दी ऐ कि जेह्ड़ी 6 घैंटे दी जेह्ड़ी यात्रा यात्रु जेह्ड़े न ओह् पैदल तय करदे हे, ओह् 6 मिंट दे बिच करन, ताकि रोपवे दे उप्पर सवार होइयै जेह्ड़े भवन तक्कर जेह्ड़े न पुज्जन और सकुशल माता वैष्णो देवी जी दी यात्रा करन। लेकिन तमाम कटरा दे बपारी वर्ग, तमाम कटरा दे लोक जेह्ड़े न एह् विरोध करा दे न कि कटरा यात्रा दे जेह्ड़े पड़ाव न, बाण गंगा, अर्धकुंवारी, गर्भजून बगैरा, एह् सारे जेह्ड़े घट्ट होई जाने न और तमाम जेह्ड़े लोक बपार करदे न, दुकानां करदे, घोड़ा पिट्ठू पालकी आह्ले न, ओह् बेरोजगार होई जाने। मेरे कन्नै घोड़ा उप्पर कम्म करने आह्ले, घोड़े आह्ले जेह्ड़े न ऑपरेटर इत्थै मौजूद न, कन्नै गै जेह्ड़े पालकी चलांदे न और एह्दे कन्नै कन्नै पिट्ठू दा कम्म करदे। तुसेंगी किड्डा बड्डा इक नुकसान होना जिस बेल्लै अगर रोपवे जेह्ड़ा चली जाओ? सर, अगर रोपवे चली जाग तां साढ़े गरीब लोकें दा नुकसान बहुत होना। इसदा मतलब अस चांह्दे आं कि रोपवे नेईं चलना चाहिदा। अगर माता वैष्णो देवी अस अज्ज 8-10 साल होए कम्म करदे, ठीक ऐ, इद्धरा अपने रोपवे चला दा, इसदी बजह कन्नै अस एह् चांह्दे आं कि नेईं लग्गना चाहिदा, साढ़ा बहुत नुकसान होना गरीब लोक। बिल्कुल, तुस मिगी दस्सेओ कि किन्ने गै लोक न जेह्ड़े घोड़ा, पिट्ठू, पालकी दा कम्म करा दे, दकानां जेह्ड़ियां न ओह् चला दे न, और जिस बेल्लै रोपवे जाग ते तुसें गी कि'यां लग्गा दा कि थुआढ़ा नुकसान होना? पूरी पूरी कटरे दी पब्लिक गी घाटा ऐ। सब रोपवे चलने कन्नै सब दा नुकसान होई जाना। कोई कुसै कुछ बचना ही नहीं। कोई लोक भुक्खे मरी जाने, कोई लोकें डकैतियां करनियां, चोरियां करनियां, छन्नी जानियां, फायर करने, इत्थें उग्रवादी बनी जाने, इद्धर दी मिलीटेंट बनी जाने। क्योंकि भुक्ख ढिड्ड पेट आस्तै ते हर कुछ करना पैंदा ना। गौरमेंट नू ते स्हेई लग रहा कि इद्धर झूला लगदा, उप्पर चली जागे। शनैन बोर्ड को कुछ फायदा नहीं, घाटा पैंदा। शनैन बोर्ड तो यही चांह्दी ना, तो उसदा फायदा हो जाना। अज्ज कम्म बंद कीते दा तुसें? अज्ज कम्म बिल्कुल बंद है, जहाँ तक ये इसका हल नहीं होगा तब तक हम ये यात्रा नहीं चलने देंगे। यात्रा चले, यात्रा पर घोड़ा, पिट्ठू, पालकी, ट्रक, कोई दुकान, कोई पिट्ठू, कोई भोजनालय, कोई भंडारा, 1-2 दिन तक भंडारा रहेगा, भंडारा भी बंद हो जाएगा। यात्रा भी भूखी जाएगी, हम भी भूखे रहेंगे। बिल्कुल। जब तक ये फैसला नहीं होता है, सबको भूखा रखेंगे इस बिल्कुल, बिल्कुल। एह् विरोध साफ तौर पर जेह्ड़े घोड़े पिट्ठू पालकी आह्ले करा दे न। एह् न्यू ताराकोट ट्रैक जिस बेल्लै बनेआ हा ते उस बेल्लै बी जेह्ड़ा ऐ विरोध जरूर कटरा दे लोकें कीता हा। और लेकिन ओह्दे बावजूद, विरोध दे बावजूद बी जेह्ड़ा ऐ इत्थै ताराकोट ट्रैक गी बनाया गेआ। यानी कि 6 लेन जेह्ड़ा रोड आना ऐ, ओह् उस्सै ताराकोट ट्रैक कन्नै जेह्ड़ा टच होना ऐ और इत्थुआं जेह्ड़ी यात्रा जेह्ड़ी ऐ ओह् भवन तक्कर जानी ऐ। लेकिन इसलै विवाद जेह्ड़ा ऐ ओह् रोपवे प्रक्रिया गी लेइयै जेह्ड़ा ओह् होआ दा ऐ। अज्ज हजारां लोक जेह्ड़े न अपना कम्म काज छुड़ियै कटरा श्री माता वैष्णो देवी जी श्राइन बोर्ड ऑफिस दे बिल्कुल बाह्र हजारां दी संख्या च जेह्ड़ा न विरोध कीता ऐ। पुराना दरूर तक्कर इस बेल्लै जेह्ड़ी मार्केट जेह्ड़ी ऐ ओह् बंद ऐ। इस बेल्लै प्राइवेट जिन्ने बी लोक जेह्ड़े न कम्म करा दे, ओह् सारे इस बेल्लै अपना कम्म काज ठप्प करियै जेह्ड़ा श्री माता वैष्णो देवी जी श्राइन बोर्ड प्रशासन दा विरोध करा दे। विरोध इस चाल्ली करा दे कि रोपवे जिस बेल्लै लग्गी जाग ते सैकड़ों लोक जेह्ड़े न उस्सै रोपवे दे उप्पर चली जाङन। और दूई तरफ अगर गल्ल करचै, विपरीत गल्ल करचै श्राइन बोर्ड दी, ते श्राइन बोर्ड एह् आखा दा बजुर्गें आस्तै और विकलांगें आस्तै जेह्ड़ा प्रायोरिटी उप्पर जेह्ड़ा ऐ रोपवे रौह्ना ऐ। लेकिन आने आह्ला समां जेह्ड़ा ऐ ओह् कु'न्नै दिक्खेआ? इस चाल्ली गी लेइयै जेह्ड़ा विरोध आम लोक करी जा दे न। हून दिक्खना होग कि एह् प्रदर्शन जेह्ड़ा ऐ किन्ने दिन तक्कर चलदा रौह्ना ऐ और एह् प्रदर्शन जेह्ड़ा इक उग्र रूप बी लेई सकदा ऐ। और इस सारे गी मसले गी समेटने आस्तै सुरक्षा एजेंसीज जेह्ड़ियां न ओह् पूरियां अलर्ट न, की के श्री माता वैष्णो देवी जी दा इक ऐसा तीर्थ स्थल ऐ जिस तीर्थ स्थल दे उप्पर देश थमां नेईं बल्कि विदेशें थमां बी लोक जेह्ड़े न बड़ी ज़्यादा तादाद दे बिच माता वैष्णो देवी जी दे दर्शन करने गी आंदे न। सुगम यात्रा होऐ, सुखम यात्रा होऐ, इ'यै इक प्रायोरिटी जेह्ड़ी ऐ हर इक सरकार दी होंदी ऐ। लेकिन इस बेल्लै जेह्ड़ी ऐ सरकार ने जेह्ड़ी रोपवे गंडोले दी जेह्ड़ी परियोजना जेह्ड़ी शुरू कीती ही, ओह्दे कोला पैह्लें, शुरू होने कोला पैह्लें जेह्ड़ा ऐ कड़ा विरोध जेह्ड़ा होना शुरू होई चुके दा ऐ। हून दिक्खना होग कि श्री माता वैष्णो देवी जी श्राइन बोर्ड प्रशासन आस्तै इक जेह्ड़ा चैलेंज बने दा ऐ, इ'नें लोकें गी थम्मना, इ'नें लोकें गी सम्हालना, किस चाल्ली सम्हालदी ऐ और केह् कुछ जेह्ड़ी ऐ रणनीति अपनाइयै यात्रियें गी जेह्ड़ा सकुशल यात्रा करवांदी ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, कटरा।